मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह शहीद वीर नारायण सिंह के बलिदान दिवस के मौका म उंकर त्याग के करिन सुरता। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ के अमर शहीद वीर नारायण सिंह के बलिदान दिवस के मौका में उनला सुरता करिन। राजधानी रायपुर के जयस्तंभ चौक में पहुंच के मुख्यमंत्री ह श्रद्धांजलि दीन और किहिन कि शहीद वीर नारायण सिंह के त्याग और बलिदान ला आज भी सुरता करे जाथे। ये मौका में उप मुख्यमंत्री अरुण साव, आदिम जाति विकास मंत्री रामविचार नेताम, वन मंत्री केदार कश्यप और विधायक पुरंदर मिश्रा समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन मौजूद रहिन हे। मुख्यमंत्री ह किहिन कि वीर नारायण सिंह खुद जमींदार के घर में रहे के बाद भी किसान, गरीब, आदिवासी मन के हित में हमेशा भी अंग्रेज सरकार से लोहा ले बर तैयार रहत रहिन हे। एकरे सेती उनला अपन प्राण तक न्यौछावर करना पड़िस। आज के दिन उनला सुरता करके छत्तीसगढ़ खुद ला धन्य महसूस करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।